सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओ ढारियाळो बळीराम बाबा की जय। बेलदरियाळो मोहन बाबा की जय। शिवरंगवाळो सद्गुरु भिकाजी बाबा की जय। गणपती रे, ये ध्यान तू देती रे। गणपती रे, तोना ध्यान तू देती। ए गणपती रे, तोना ध्यान लगाऊ मारेती। ए भिया। गणपती रे, तोना ध्यान लगाऊ मारेती। प्यारो भाईयो। हा। केर छ साधु संत ऋषी मुनी। हा। आपणे समाजेर माई श्री सेवालाल। हा। खरोखरच। बेन लोक वो बापरे। आपणे समाजेर माई वाट वतायवाळो। वतायवाळो श्री सेवालाल। हा, नंगारा थाळी। हा, उचलायवाळो। बंजारा समाजेर। हा। कृष्णराव थार। हा। वेथाणीन आयो। हा रे। आपणे समाजेर माई वाट वतायवाळो। हा रे। से लोकुन जर उपदेश दिनो विय। हा, तो सेन तो चालना शिकायवाळो ऊच रे जगतगुरु सेवालाल महाराज। जगतगुरु सेवालाल। हा। ओतराच कोनी मधु। हा। बापूरांग उपदेश देवाळो खरोखरच जेठालाल बापू। अरे वा। जेठालाल बापू केगो। काई को? जेठालाल बापू को तो कलागो। हा। ए रपियार चणा। हा, वग जाय कलागो। वग जाय। जेठालाल बापू को तो गौवा सोनेर सींग। सींग वे जाय कलागो। हा, जेठालाल बापू को तो सुकी रुंगळीन पुराव जाय। पुराव जाय कलागो। जेठालाल। सुके झाड़ेर पाल मुड़ जाय कलागो। हा, आजी मधु। हा, हा। ई जेठालाल बापूरो छ। हा, वा। अन खरोखर जेता, हा। ओसो जेठालाल पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। बंजारा समाजेर माई खरोखर असे केन चलेगे, हा। ओसो संतेर, हा। ओसो संत पुन्हा आयेनी, पुन्हा आयेनी। करतानी, हा। आपण बोलेवाळ, आव। कोठारी कैलास महाराज, हा। हमारो मंडळ, हमारो पुजारी, हा। एक खरोखरच, हा। शेषेराव, हा। खरोखर रेवाळो अमनपूर। वाह। ओत हाजर किदे आत सेवालाल जगदंबीर खरोखर सेवा करच। भक्त छ रे वो। भक्त छ, पुजारी छ। हा। ओतराज कोनी हमारो साहेबराव, साहेबराव लच्छू आडे, उई बी मंदिरेर कोंठातीच छ। अन खरोखर वोन बी काई बाई आपण, अरे आपणे समाजेरो एक मंदिर कतीरो, पण सेवालाल बापू सेवा माई झाडो झुडो से देखरेख करेवाळो, एन खरो भक्त कच। कारण रेवाळो अमनपूर। आजी आपणो रेवाळो मारुती जाधव, ओन बी पुजारी किदेचा चुरमुरारो। जुनो जील करी रे ऊ। हा, बिबिया भ्या। ओर बरोबर जील करेवाळो मनक्या। अन आप जो कोण जील मिल कलागो छोड़ दिनो, आप कलागो मन वो ओतरी सेवा कलागो जगदंबा याडी, श्री सेवालालेर पुजारी किदेचा गाम चुरमुरा। वाह। हा, और साथोसाथ कैलासारी जाधव, हमार कलापते माईरो, सामकी माता कलापते माईरो जुनो शाहीर छू। रेवाळो कोठारी और साथोसाथ हमारो अर्जुन महाराज। समधी छ तारो। समधी छ, समधी। हा, समधी छ मारो। हा। अर्जुन महाराज समधी रेवाळो धारमोआ। हा। ढोलकी वादव और साथो साथ मंगल चव्हाण, ई हमारो जिलकरी छ। वाह। और साथो साथ हमारो नामदेव चव्हाण, ये भी मार जिलकरी छ। वाह। और साथो साथ हमारो मधुकर रूपला राठोड कोटारीरो ऊई जिलकरी छ। हा वरी। अन मा अबेतीच कोनी, आज हमार लार वो कमीत कमी 25 वर्षेती जिलकरी छ। वाह। हा। ढोलकी वादक। हमारो ढोलकी वादक। वरी नाम मधुकर छ। मधुकर पवार। पवार। हमेन ढोलकेम आचे तराती साथ देरो छ। देवराव महाराज रेवाळो धुंदी राम टाळी वजारो छ। देख भगवानेर कवडा उल्हास सोन। हा? गणेश राठोड पिंपळखुटा रेवाळो, दिलीप राठोड पिंपळखुटा, हमार माऊलीर नाम नारायण महाराज रेवाळो चोकी तांडा। करताणी नाब मार मातेती भजनेन सुरुवात करेवाळो छूं। लंगडेन वाट वताई भुवानी। आंधळेन, ए, आंधळेन चालेरो शिकाई। लंगडेन चालेरो शिकाई भुवानी। काई कच भजन? आपणे समाजेरे माई बंजारा समाज, रजपूत समाज छ। प्यारो भाईयो, असो समाज पुन्हा मळेनी। आपणे समाजेकन मया दया छ, आपणे समाजेकन प्रेम छ। हा, एक फकीर जर आतो वियो तो आपणे समाजेरी बाई पोरी दगा टिकड़ी बाटी देन वाट लगावच। वाट लगावच रे, भूको जे आरो विये जेन पाणी परान बाटी खरान वाट लगावच बा। मधु, आवडा ई समजदार समाज छ। समाज छ रे आपणो। ये पूछ देर माई फरना। आणि एकान दिन का ताई पाणी दे क। हा, देवाळ छेनी, कवाळ लगा लिए दे क। कवाळ लगा लिए। हा, बरे। करताणी के, आसे समाजेर माई उद्धार करेवाळो, खरोखर हुनी याडी फुलसिंगरो बेटा वसंतराव नाईक। वा रे वा। आसे समाजेम आताणीन, समाजेरो एक वाट वताय, वाट। वतायो। हे काई नंगारा थाळी दिनी याडी भेना। हे खोळा माई शिरा याडी, हे धुडेरो बाळाना। बोता तारो आधार तू दिनी मरामा। याडी भाया केरो याडी खाटो सेना। तार भक्ती करा याडी समाज रेना। तारे नामेती मारू तुकारी मरामा। ए समदे। करताणी केर छ, साधु संत के चराचरेम भरान शिल्लक उरेवाळ। ई आदि माया, वो आदि माया। ढूंढरे छा रे बापू, कती लाभरी गोडी रे ऊ। केन ढूंढरे छा मधु? हा, जे शिल्लक छ जेन ढूंढरे छा। जे शिल्लक छ जेन ढूंढरे छा। हा। करताणीन हमारो समदी रेवाळो धारे गाव, धार मोआ, हमारो अर्जुन महाराज। हा। ओर सामुती। हा। हा। ओर सामुती, हा। 51 रुपया ए महाराजेन दे माय छ। पण हमार मधुकरेर भी फवारणी करो काई बाई। हा बाई। हा। हा। करताणी के छ, हा। लंगडेन चालेर शिकाई, हा। अन याडी आंधळो र जेन वाट वताई, वाट। वताई। याडी हमारे लार गोर बंजारार माई, हा। गोरूर माई, हा। ढोरूर माई, अरे वा। आणि देवळेर माई, हा। याडी झिजगे, हा। तरी समाज तार भक्ती करच, भक्ती करच। करताणीन आपणेन आज आत कॅसेट काढेर माई आयो, हा। पेलो कॅसेट काढ मेले छा आपण। हा। पेलो कॅसेट छ संतेर महिमा। हा। दुसरो याडी बापेर सेवा। दुसरो कॅसेट काढ मेले छा याडी बापेर सेवा। हा। आणि तिसरो भाग छ जगू कुणसो छ महाराज? आब ई भाग छ। हा। जय सेवालाल। वा रे वा। जय सेवालाल। ई भाग काढे मायच करताणीन मळी हुई सेवा बेटे जकोण मार तम एक ज्ञान मनक्या छो, हा। म तमारो बालक छु। आपण नानकीच दकान, हा। ए दकानेर इकरो जर वेतो विये तो। ठीक वाटच रे, आचो वाटच। ए दकानेर इकरो, हा। विये, ई इकरो तमेती वच। हा। ई माल जुजू वक जुजू। हा, जुजू जास्त माल लावच। जु मनक्या दकानेर मोठ दकान करते चालच। हा। कारण आप छोट दकान छ, हा। ये दकानेन बडायवाळ तम बेटे जकोण कविजन छो। हा। अन कनाई भी देख, तेरवी पाचवी भी, हा। भजन जर बोले, पब्लिक हुई तो महाराज भजन बोलच। बोलच। अन पब्लिक तूट जाय तो महाराज केदच बेशकोन निंदे टाइम छ, हा। आळस आरी छ। हा। शिवदास महाराज रेवाळो धुंदी, ओ महाराजे सामुती 101 रुपया दे माय छ। करताणी केर छ मधु। हा। खरोखर याडी बापेर सेवा सरीको जगेम देव छेनी। छेनी रे, छेनी। खरो। याडी बापेर सेवा करो। हा। याडी बाप छो ताणू काशी तीरथ मत जावजो, ई कैलास महाराज केरोच, कैलास महाराज। हा। जीवते देव छ। हा। मंदिर जे बांधो तो मनक्याच बांधो। हा। सिमेंट मनक्या लायो। अरे। पाणी मनक्याच दिनो। दिनो, विटी सुद्धा मनक्याच लायो। मूर्ती लान बसारो तरी देवळे मनक्याच बसारो। बसारोच। पुजारी विये तरी मनक्याच छ देवळेमा। हा रे। पण वसो याडी बापेर सेवा वेगीन जूर सेवा किदो, हा। जगे माई उदाहरण जावो, उदाहरण। नितर काई छ बाबा? हा। काई भाटान धोकीस घर याडी बाप वेलाम जर विय। तो काई कामेरो छे रे। चेपलेर खालडो करन जरी चालतो इस मधु, हा। याडी बापेर उपकार फिटेनी, उपकार। फिटेनी। करताणी केर छ याडी बाप खरे देव छ। खरे छ। तोन देव देव भजेर गरज छेनी रे, कती जायेर गरज छे जा, कती जरी गो तो भाटार मूर्ती दिकायवाळ छ रे वोन। देव बोलो काई? कोनी रे। पण तू घरती बार निकळो तो तार याडी आणि तार बाप कच मधु जेवण किदो काई? हा। मार मधु भूको छ काई? हा रे। मार मधु आज आय कोणती? हा, घडी घडी विचारच रे, घडी घडी पूछच। याडी आणि बाप विचारच। हा। खरे देव याडी बाप छ करताणी केर छ बाबा। हा। काशी तीरथ फरी आयो। हा। कती देव बोलो कोनी, देव बोलो। याडी बापेर कारण सरामणा। ए भिया ए, हजारो काशी तीरथेना। ए याडी मुंडारे कारण सरावण हजारो काशी तीरथेना। ए याडी बापेर कारण सरावण। ए। तरी मनक्या गरू छ। हाव रे। अन मनक्यान गरू सोई। हा, उधार वेवाळो छेनी रे। उधार वेईनी मधु। काई जाग भजनेन जामेले छा। हा, हा। लोहा वारकवाडीन गेते मधु। हाव। एक महाराज, हा, होडियांगी त्यान हुबरन केरो। काई केरो? डेरा पण तुती किदे, मार बंजारा समाज कवी छ। हाव। मार बंजारा समाज बापूरो, हा, नंगारा। सारी। बापूर हातेर झारले। हाव। बापूर हातेर थाळी। हा। अन ई दिनो करताणीन आपणे समाजेर शान छ। वा रे वा। पण लोहा वारकवाडीन भजनेन गेते। हा, हा। जना एक माटी केय लागो महाराज। हाव। जगेर माई भगवान मोटो क लागो साधू मोटो? वा रे वा। भगवान मोटो? हा, देव मोटो, साधू मोटो क लागो। देव मोटो, साधू मोटो? हाव। जना मा अंगेरेन को। हाव। वारकवाडी लोहान। हा। देख बाबा मको, हा, तू मोती वडील छी। पण तू मन विचारे छी। हाव। पण जगे माई देवेपेक्षा साधू मोटो छ मको। हाव, संतच मोटो छ। भगवानेपेक्षा हा, संत मोटो। संत मोटो छ। वा रे वा। कारण की भगवान, हा। संत जर सेवा कीदो, भगवान ओर घर दास वेन काम करच, काम। करे। ओर भक्ते कर ढाटो आवच, ढाटो। आवच। कत्ती जायेर काम पडेनी, पण ओसो संत वेन। ओसो संत चाव रे, जना भगवान घर आव रे बा। कारण 20 एक वरस वेगे नी रे, आलडारू छू। हा, हा। से लोक गरु प्रसाद लेल दे। हा, ब। गरु ज्ञान लेल दे। हा। मार घरेर माई, हा, बळीराम महाराज। हा, ब। कोठारी रा बाबा बळीराम महाराज कतो पोहरादेवी नंगारा वजाय। हा, ब। वो आपणे समाजेम ऊज लायचे होते ती पेलो नंगारा। हा, जना ए ओर शिष्य मोहन महाराज, हा, प्रेमदास महाराज, हा। मार डोकराज मोर भतीजो छू बळीराम महाराज, हा बाबा कोठारी वाळो। प्यारो भाईयो, हा। उ केन मरतू मरतू चलो गो, काई मत कमाव क लागो, पण कान फुका ताणीन, हा, एक गरुर नामेर क लागो, प्रसाद लेलो, प्रसाद। लेलो। ई टेज केर छ? हा। अब तो कती कती हमार कवी घटत ग जाते हिंडत छ। हिंडरे तरे हिंडरे छ, पण वो घटेनी कुळ ग जावा महाराज, उई जाव जदी। हा। सदरो कोनी से सदर गे। हा। मधु, हा, से सदर गे। हा। देख, 15 वर्ष वेगे। हा। जिलकरी हमारो। हा। हा, मंगर। मंगर। पण वात कळी वोन। वा रे। भक्तीम काई छ? हा। सेवा करेर काई छ? हा। अन येज मुंडेती मेटे बोलेर काई छ? हा। येन कळी, पण तू ओर आंगेरो रेन तोन वातच कळी कोनी, वातच कळी। एकलानु विषयलार विषय काढो, नवाडी केन कच क लागो, न्याव केन कच क लागो, ई मन लकडार न्याव केरो। हा। कत गेते? चाळीसगाम कन्नडेन गेते। गेते रे, गेते जना लकडार नावेन देखताणी न्याव को मतो रे। मको लकडार न्याव छेनी, हा। येन सद्गुरु बिना सापडे न सोई। धरावे पाय आधी आधी करन के। धराव त्याचे पाय। आधी आधी। आधी आधी के। हा। वोन को मधु म। हा। ई मन वाटेती तक्रार करतो लेगो महाराज, लकडार न्यावेम तो बकम लोक बेसत क लागो। हा जी। नु छेनी? हा। ई प्रसादेर ई सद्गुरु न्याव छ। हा। ई न्याव जर सपडगी, तो तोन सद्गुरु, हा, तोन परली पार ले जाव, परली पार। ले जाव। अनुदास श्रमणारे ना। फुटी बोले लागा समजाना ओना। विचार किदो रे बाळदारो काशी तीरथ। मधु, हाव। जे मनक्या चलो गो, हा? जेर नाम निकळच। निकळच रे, निकळच। थोडी बी कोई आठवण करणो। हा। ई हमार पुजारी। हाव। शेषराव। हा। खरोखर पुजारी वेगो। खरोखर जरे पुजारी, वो आबाई पुजारीच। हा। हा। हमारो समधी। हा। आज लेणो देणो किदो। हाव। केती? हा, ताती रे। पण मन केर छ की जो संत के मेलेच, हा, प्रसाद म्हणजे एक ज्ञान छ। खरेच। संत के मेलेच, हा, कडीपणो, हा। तेज खाणो छोडेस मधु। हा, हा। पण तेजेशिवाय मुंडेर चव आयवाळा छेनी महाराज। हा, हमारो इलास महाराज कोठारी वाळो को मधु, हाव। आवडा को छी जनाती छी क लागो ये धंधा छोड। हा। आज बी 15 दन कोठारी माई काकडा माई भजन चालू छ। बापरे, काकडा चालू छ। काकडा चालू छ। हाव। अन काकडार निमतेती हमारो शेषराव महाराज, हा। हमारो मंगल जिलकरी, हा। अन आणि नामदेव जिलकरी। वा रे वा। ये केदीने काई करा कलागो, एक काकडार निमतेती कलागो, एक आपणे गामे तर्फी कॅसेट काढा, कॅसेट। काढे रो। ये जिलकरी तक्रार करच, खाल देतो होती, दी बाटी ज्यादा जावच कच। हाव रे। बेन कर्म, हा। लको हुयो जो कोण चुकेनी। चुकेवाळो छेनी। उई आकार खातो वीस, अन मिठोई जर खातो वीस तो मिठोई बी, हा। अन तार चरकेर माई फरक दे। हा, मिठेम काई चव रेनी मा बाबा रे। केती, अरे मत रे। हा, चरकेम चव र वतरा मिठेम रेनी रे, हा? सारी मिठो मिठो करना कर। आंगेर लोक जावळ काढेर जर विय, तो तक्रार किदो ई। हा, काई मत बराबर। तक्रार किदो। तारीख देवाळो, तारीख देवाळो हमार महाराजेन मालम छ। हा। अर्जुन महाराज रेवाळो, हा। खरोखर तारीख देवाळा को। हा, काई को? पूछ देर परती कुणसो गाम? इंदिरानगर। हा। अश्विन नगर। हा। जना ये काई के? हा। काई रे कलागो, सादा जावळेर कलागो प्रसाद बुंजे, ई वो तक्रार किदो, आता काई बकरार कलागो, हा, तो हमार कलागो वंगारोज वे जातो। आंगेर लोक केलाग ज्यानी दिसारेच कलागो भगवा डिलेम। हा। जेरे डिलेप भगवा छ, हा। ओन आपण देव समजाच। हा। जेर डिलेप ईज भगवा, हा। भगवान कनाई बी काई पेरो डिलेप भगवा। हा। आज बी रामराव बापू स्वर्गवासी हुयो। हुयो रे। आपणे समाजेर माई जागृत सेवालाल रा। हाव रे। आज वोन तिरंगारो कपडा मळो। हा। पण तो कपडा लेची, डिलेप सेला लेची, हा। पण ईज मोको छ मधु, हा। डबल मोको मळेनी मोको। मळेनी। याजी ढोली बणायो सरेना। ए भिया, अरे वाला लोक नाराज वेना। बोले लागो रे बाळा। ए सरमण रे, वाजत लोकाचे धीरा दे। ए लाखू लोक रोए लाग देखना। छोरो काई देत तू तो भेना। वाट झलोरा। ए सरमण रे, वाट झलो काची धीरा दे। ए भिया ओ, तांडा सूर्या नाम वोरो रे ना। जर ताणू नाम मेले सिलक भेले। अनु जगनी रा। अरे। करताणी केर छ बाबा। हा। साधु संतच कोनी, आपण बी केरेचा। हा। साधु संत मनक्यात छ। खरे छ। याडी बापेर सेवा, हा। नानक्या मोठेन बोलेर सेवा, हा। कळगी तो मनक्यात तरच। तरगो रे उतरगो। दीस शब्द छ। हा। आचो किंवा बला। बला। हा। जगेम फर, जगेम फर, हा। पण तोन लेन फरेनी, हा। तो कती कती मनई दर्शक डर लागच। कोण रे मन ले से, मन लेन फरे से भाई। बासऱ्या देवीन दर्शन करायो। हा। भजनेन गेते मारुती गाम। हा। मारुती गाम। हा। हा। निजाम बांधे कनच केये लागो, आते तिचा चावळ दिसारो तर म होटो जाऊं काई को कला। हा, अरे, चावळ दिसारो होती पेट धापेनी। आज काय ओपरच गाडीत काय कसपटतो? हा, मन का मंगल का कोनी काढू? हा। एपरिया कसपट का कोनी काढू? आंगेर बुवा केये लागो, 11,000 ल महाराज। हा। बळीराम महाराजेर भतीजो छी कोठारी वाळो, अन तार जिलकरी छ। छ, छ। पण ई वाटेतीच देखतो चाला, आपण वानेम देखा, हा। मंदिर काई जोरदार, काई जोरदार। रामराव बापूर मंदिर, जागो जाग। ई वानेम मंदिर दिखाय, मन हानू मत शाली बडी देखू छे ना, मन वाटेती मंदिर दिखाय। ई ज्यादा जकोण वाटेती लटकरे जकोण कुकडीर दकान देख, हा। ई बकरार दकान देख। वा, वा। शेर वासना कसो की भा काई भजेरो, हा। अन भगवान तरन कु जायरो, वा रे। येर ओसो छेनी। हा। ई दुसरेनी लेन मर, दुसरेनी लेन मर। निजामाबाद वलांड गे। हा। 3 दन प्रोग्रामेन रकाडे। रकाडे बाप रे। एन झाडा वेन तयार छेनी संडास। आवले कसे उचावळ काकान प्याक वेगो। हा। जना मको, हाव। देखो मधुन संडास वच। हा। मधुर औषध मन मालम छ। हा, मार औषध मालम, तोन मालम रे फक्त मार औषध। हा? हा। टट पेट आपरगो। हाव। पिसा भली लाग जाय तो एन सदाळणो लागच। मको मार पेट आपरगो जना आप काय मत थांबूनी मको आप। तार विषय आजी नामदेव हमार जिलकरीन मालम र। हा। हा? हा। संडासे कन जावन होटो तीन वेळा आयो। हा। मधु झाडा बेसरो कोनी कलागो, नामदेव हमार जिलकरी काई कच हांगच रे। हा। ओर एक औषधीच कलागो। काई महाराज? येर मुंडेम तमाकू घाले सो येन संडासच वेनी, संडासच। जना नामदेव आंगड्यास का कोनी को, मधु झाडा बेसरो कोनी, हा। मधु डोळा कसो फेररो को, मनक्यार सेती मोट बेमारी संडास। लग्गी नाही तो मनक्यार तवरेज बिगड जावच। हाव। जना मंगल के लागो कते ती लाय, आपण तमाकू ओवडी मळेनी। हा। निजा भादेर पर, हा। येन जकोण एक माटीर बीडी तोडो, हा। वो बीडीर नाम शंकर बीडी। वा रे वा। बीडी तोडन येर मुंडेम घाले जना, ई केरो अब झाड हुई जना ठीक लागो। वा वा। डबल कलागो एवढी तारीख मतलब। हा रे। तारीख? मतलब। कारण केर हाते ती का तब्येत बिगडायची? हाव। जन्म एक बार मळो छ। हा। जन्म पुन्हा मळेनी, पुन्हा। मळेनी। नामेरी वाते छ रे, मनक्या बणजो, हा। बणताणी शिलक उरजो, शिलक। उरजो। वो तो विचार बाळ करना। ए भिया। वात करी वो शरमाळना। बोले लागो रे। ए शरमाळ रे, वाट झालो काशी तीरथना। ए काई रताई जिंदगी रे ना। बाळो पुरो भाई से देखना। वाट झालो रे। ए भिया ए। मनक्यान जरूर कळच। हा। काई काई जाग के मेलेच मोत बी कळेनी, मनक्यान मोत बी कळच। कळ जाच रे। मोत बी? हा, कळच। जरूर मनक्यान मोत कळच। हा वा। तीन दन बकवाना करिय, हा। किंवा बडबड करिय, हा। जना घरेर लोक ओळख लेरो, हा। कनाई न बोलेवाळो, हा। चार वेळा बोलणो लाग। हा। अन हमारो मंगल का बोलेनी भा? हा। राहू केतु शनी लागी, लागी तो। आपण केणु येर कती गाडी, येर गाडी चक्रेम पडगी, चक्रेम। पडगी। बाबा मधु, हाव। नऊ गरे माईती राहू केतु शनी तीन गरे जर मनक्या लार लागे। लागे, उठी लागी तो मनक्या जागे जावा। हरिचंद्र राजा सिरिकेन गरेज बार दाबोच। हाव। हरिचंद्र राजा काई साधा मनक्या रे काई? हो। हरिचंद्र राजा कतो धुरती पुरतीरो मोल रे। हाव। आशे मनक्यान छोडो कोनी। हा। पण दर्शक काई जोडेवाळो छ रे? बापू याडी हातेर प्रसाद, हा। उ प्रसाद लेल शेवटी शेवटी, हा। तारोई उदार वच, हा। काळ कटच। कट जा। पण आचेर संगते माई रे, संगते माई। काई केरो हमारो मा। हा, मधुकर। पवार साहेबन मग। पवार साहेबेन? हा। मंगल पवार साहेबेन मधु बिगडा नाकी आपण ओन ले देईनी। हा। आपणो जिलकरी। हा। हमार मारुती सोबत करो हुयो बिब्या भ्या। हा। कोठारी माई कई साले ती बीबीचंद राठोड हमारो जुनो जिलकरी छ। हा। ई फोनेमच केदच कोठारी ना ते बराबर तार बजेट कर नाको कच। हा, बेब्या न। बेब्या भ्या न। हा, ऊ मारुत्या भ्यान एक जाग रेवा। ई मंडळ आपणो आज बी महाराजेर बरोबरी करा रे, थोडी बाटी रे द। हा। पण ओन लायकी ती खरा। वा, वा। काई करेची? मीठे पणे ती खरा तो धाप जावरी। केन कळोई? हा। ये जिबेती पाणी पियाळेर अनाथ छु। हा। पण हमार मधुन वाटच, आप काई क्रिया कचे ती तयार वच। हा। नुमत करेस करन केर छ। ए राम, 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 राजा, राम, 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 राम। राम, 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 बोलो राम, सीताराम। ए भैया, राम, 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 बोलो राम, राजा, राम, राम। राम साहब। ए भैया, ओ, आसी आरोळी मारे जागे मा कामरा। एम के तन्या उतो तेरो तुकारी। रामेर कित्ता केन वतावू छू। हा, हा। बाबा, हाव। जो मनक्या खराब र जगेर माई, हा। जो मनक्या वाईट र, हाव। रावणानी काई आपण रावणान भांडाचा, रावणा काई खराब मनक्या कोनी। कोनी रे। रावणा सरीको पुरतीम कोनी जन्म लेवाळा रे। वा रे वा। बरेच महाराज केमेलेच, नू केणो कोनी। हा। हा, साधू संत के आपली आपण करावे सोडवण। वा, वा। आपण आपण करेरो सोडवण बाबा, दुसरेर चादरा का लोचो? हा। टांगे छ, हा। ओतरी चादरा डिलेप ढाको। हा। आपण वगाडे पडे वेरे काकडरेन दुसरेर जकोण चादरा ढाकरे छो। हा, ओढरे जा। ओढरे छो। आंगड्या तारो देख, तारो। देख। रेरेन हमार मंगल बी जिलकरी रेरेन भडकेरी करच। हा। अरे काकड रोतो रे कच, मार कनेर चादर वोन दे द। ऊ चादर मत द। हा। ज्ञानेर चादर द, ज्ञानेर चादर। पीढीर उदार करच, पीढीर उदार। करच। करन निम हबाल नाम लिदो राम राम, रामेती काई वच बा। हा। रामेती जे मनक्या तरो हुयो, हा। ओ मनक्यार म भजनेम केन वतावू छू, भजनेम केन। वतावू। अरे असे भक्त बणन आये ते, हा। रावणान खराब के, रावणा खराब छेनी। छेनी रे। रावणार पेलो भक्त जर विय। हा, रामेरो। रावणारो, रामेरो पच क्यूं? हा। रावणार पेलो भक्त बणताणी, हा। महादेवेर पेलो भक्त रावणा हुयो। हा। पेलो जर भक्त विय, हा। तो पेलो भक्त महादेव भोलेनाथेरो पेलो भक्त रावणा र। वा, वा, वा। आजी ओर शिष्य, हा। दुसरो भक्त वेन आये तो बाबा, हा। ई माऊरगडेरो परशुराम। वा रे वा। पण ई अभ्यास जरा मोटो छ, हा। भजन अटकतो लेर थापणे ना, लडी जर बोले तो लडी खूप लांबणी लागच। हा। करताणी केर छ। हा। नारद जी वीणा लीदो गळे मा, गळे मारा। हे नारद रे वीणा लीदो गळे मा, गळे। हे भिया, ओ नारद रे वीणा लीदो गळे मा, गळे। हे भजनेरे कानी केरो छू। हा। मधु, हाव। राम नामेती काई वच? काई वच रे बा। अन रामेती कुण उदार हुयो छ? हा। करताणी केर छ, हा। रामेर नामे मावडी ताकद छ। हा। राम म्हणजे ये शरीरे माईरो राम। वा रे वा। देव से शरीरेम छ। हाव। देव बाजू छेनी। देव बारे छेनी रे। हा, घेना देना पिरेम लेणो। हा। ये जग आपणे शरीरेम छ, ये घरेम छ रे, 3.5 हाते। कती कती केमेलो छी। हा। आ भजनेर माई केमेले छा, ईज मधु खोडेलपणाती केमेलो छ, हमार ये जिलकरीन नामदेव भाऊन। हा। हा, हमार मंगल भाऊन। हा। हमारो समधी। हा। सुंदर भजन बोलच, ऊ बी महाराज छ। हा। अर्जुन महाराज कच की आजी भेनोई मार नाम लेरोच काई करे, पण कवीर नाम महाराजच आवच। हा। हा, हमार पुजारी बी एक दिवण आडा नाको मधु तो ना। हा। हरी नामेती काई वच? काई वच रे, घणो कटाळो आवच। देख येरो भजन। हा, वय। यांग चालरो जेन होटो खींचच। होटो खींच मत। हा। समाजेन आंग जाय द। हा। समाज जर तोती आंग उदार वेतो विय, हा। एक दी लोक तो तार नाम लिय। हा, जरूर। ई तांडेम चक लोक बिगडा नाकोच, एक लोकुन धार्मिक वेई देनी। हा। नु मत कर मधु, हा। तोती तारो नाम लेन चाय। हा। ए शरीरे माईती एक दन, हा। कुडी आणि आत्मा, हा। दोई लढरीच। लढरी रे, लढरी। दोई? लढरीच। हा। झगडो कररीच। झगडो कररीच, झगडो। तरी आपण केते हिंडाचा पूछ देन पाच पल्लाट लू, हा। चार तालेर माडी बांधू। बांधू। बाबा? हाव। चेपल्या वेचेवाळो केरोच 12 मिनार गॅरंटी। ओ चेपलेर देरोच। चेपलेर कोर देरोच। हाव। अन तू रेरेन केची, व्यवहार मोठे मोठे करेची। हा। आचे कामा कर मधु। हाव। गरीबेर कार्यान, तोन घड ओतरा 5000, 4000 द, पिसा न विये तो तार कन जेर पोता भर हुयो, मण भर गहूं हुयो, अनाज द। तार नाम आपोआप लच। वा, वा। तू माडी बांध जेर माडी पटकेची। हा। नुमत करेस, वा रे वा। उदार करे सारू, हा। ये साधु संगतेर, हा। ये संगेम आजो, संगेम। आजो। आज भी 60 ते 70 वर्षेर जर मनक्या विय। हा। वईम कतरा कुळो दिसारो छ? हाव। 16च किलेर वजन विय। रे, विय पण एकेनी काकडाम बस देर चाले दुनी। 1000 लोकून हटावचू, 1000 लोकून। पछ वोती बळदेन गोकरू, हा, बळदेन गोकरू का लगाय? हा। बळदेन का लगाय? हे कार का पडत करे सळ रोडेती चाले जाणो करे। वेचेन लेगो एक दन, हा। जोड घरधणी, हा। जलमी कलागो घर मरे दुको तो कलागो न ये बळदेन मार खेतेम जागा दिऊं। हा। अंगेरो लेवाळो केई लागो, असो खांदो वेरोज कलागो, येन आतच का मारका छ? हा। गोकरू लगा लगान लेवाळो बुवा बळद दिसायन तपाड, पण खांदे कन बाबा मेद वेगे मेद। वा वा। आखरी बळद कसाबेर हातेम गो, कसाबेर हातेम। पछ कसाबेर हातेम मत जो, कसाबेर हातेम मत। जान बोले लागो आजी उना। ए भिया। यादी बोले लागो नारद देना। वालिया रे। ए नारद विना गळे मगाळे। ए पालकारी नारद होता जाना। मार मत रे वालिया ए मातीने। भेदा देरो रे। ए नारदजी, आवी नारद हो। हो, करताणी केर छ बाबा। ब्रह्मा, विष्णु, महेश, भोलेनाथ, नारदेन मेले कलागो वालियार एकच रेगो मार्ग। नामेरो वालिया। ओन वालिया के समाजे। वालिया के, अन आब पल घडी जो कलागो नारद, अन मार मधुश्रीक मनक्या खराब छे, अन आकडान, आकडान। जना वठा ताणी येन वाटो रोजी थोडा थोडा सोनो नानो मळच दिले। थोडा थोडा, येर देखो तो नारदेर कडेन गोपण, गळेर माई, हातेर माई, काई शिकाराई कलागो मार पीढी चली गी कलागो केई सालेरे जंगलेर माई लोकुन मारूचू। मारूचू। सोनो नानो लेजान मार याडी बापेन आणि बीरेन पोसूचू। आसो कलागो फेर वळाई निकरन। नारद, ए नारदे परिया वालिया ढाटो जारो, ढाटो। जारो दे। जना नारद केरो समझाना। ए भिया, थाम थाम रे वालिया तू केना। पछ मार रे विना। ए पछ मार रे विना निरो गळे मगळे। मधु। हा। खराब मनक्याती आज भी मनक्या चमकच। चमकच रे। खराब मनक्याती? हा। पण वाट का छोडच? हा, ई खराब छ करा। ओती बगलेन का जावच? हा। पिसार किंमत किदो काई? कोनी। उ इज्जतेर किंमत किदो की येरलार लाग्या तो आपणेनी असो वेवा लागच। हा। येरलार लागेर छेनी। हा। करतानी नावडा नारद। हा। धाटो गो वाल्या। हा। ओतराम वा नारदे सरीको मनक्या थरथर धुजे, थरथर। धुजे। ई काई लगा दिने मारलार देवलोक कलागो। हा। ब्रह्मा, विष्णु, महेश, भोलेनाथ जो कलागो खराब माटी छ। हा। अन वोन काई तरी कलागो शिकवाडी देना, शिकवाडी देन। देना। जना केई लागो मन मार कलागो। हा। वालिया, हा। मन मार, हा। मन नारद छु, हा। म तिनी तालेम हिंडेवाळो छु। मन करेवाळो छु कलागो। तिनी तालेर माई सेन भेट देवाळो छु। हा। अन तोन भेट देन आई छु। हा। मार वात काई सांभळ लिदो कलागो। तो? तो तार उदार वच, उदार। येन कशेरो रात दन मारेवाळेन कशेर उदार करेर पडरो। हा, येन वाटरो, ई जर माटी सटकगो तो अतरा गेणो पुन्हा मळेनी, अतरा गेणो पुन्हा मळेनी। जो कलागो ये धांदेती जत माररोची कलागो। हा। येच जागे परिया कलागो, मन बांधजो। हा। अन घर जो कलागो तू। अन वालिया कलागो घर जाना जो, घर जान। तरी वोर नंजर आजी केरी की माटी जर धात जाय कलागो। हा। अन भडक जाय। तो कलागो। तो अतरा गेणो नानो छूट जाय कलागो, तार विश्वास रे द। हा। तू जे जागेप मन मारेन आईची, जे जागेप कलागो मन केन आईची कलागो, तार याडी बापेन आणि बीरेन बोल। हा। अन जर कलागो ये पापेम सामिल वेते विये याडी बाप तार घरेर लोक, हा। ओते त्यान कलागो मन बांध मेलोची छोडे सांगड्या, हा। नारद के लागो। हा। वालियान, हा। छोड, हा। अन एके रट्टातीच मारनाक, एके रट्टातीच। यानु बोले लागो समजाना। ए भिया, वन बतायो नारद ना, वाल्मीकि रे अविना। अब आता हमारो समधी छे। हा। समधी हुड्यांग जर के, तो समधी के महाराज म परियाज भजन बोलो। कोण? हा? रानूच रे। हा, हमार मोटे भाई रो। हा। हमारो जे भाई छे मोटो, हा। हमार भाई इलास महाराज। हा। घण दन वेगे कलागो, मार घर समधी कोनी आय। हा। बलाणो कलागो, छोरी वळा ताणीन कलागो, दी बालबच्चा वेगे। हा। तरी समधी घर कोनी आय। हा। अन मार घर आणो। मनी कलागो ये वातेर खुश रच। वा। करताणी। हा। पण समधी रात दन जर खेतेम रेतो विय। घर आणि खेत। वा। घर आणि खेत रे। खेत। हाव। ओन काई खराय, खरा नाको। हा। काई छे जकोण ओन लागे जकोण परा नाको। हाव। रात मुकाम वेगो। वा। जना समधी खे लागो। हाव। नींद लागी। लागी रे, लागी। जना काई को मधु? हेटेरो, हेटेरो समधी काई कच। काई को? हेट सुतो विय जको। सार रात बको रे सपनेम। उतर हेट, मारू जू। हा, हमारो नारायण महाराज, धन्यवाद। ओर सामुती 21 रुपया करताणी केर छ। हा। हेट उतर, हेट उतर सार रात कीदो। हा। घण दनेम समधीन बलाय कलागो, बाजेप सवारो म हेट सुतो छू। हा। जना ऊ विचारेम पडो, ई काई पाप वेगो कलागो। हा। समधीन बलाई तू मनस केरोज कलागो, उतरेची कोनी। हा, उतरेची कोनी। हा। हेट उतरेची कोनी। हा। न उतरो, तो तोन मारू छू, तोन। मारू छू। बाबा, जेवण रातेर 1 वाजता सोगो, समधी हेटेतीच केरो, ई काई पाप वेगो कलागो, मार समधी रोजी नूज बकच काई, नूज बकच। काई। जना ओन वटाडो निंदे माईती, अन समधीन वटाडेर नंतर पच काई कच। तू काई केलागो, समधी केलागो, तू सो ऊपर केलागो, म हेट सो। हा, मारोती जाधव, हमारो पुजारी चूरमुरा रेवाळो, ओर सामुती 21 रुपया। करण केर छ बाबा, एर जे रात दन वळण र वळण, एर रात दन खेतेम जान वळण, वांद्रेन तू कलागो म हेट उतर, हेट। उतर। पच समधी घरे ऊच सपना केरो, समधीन वाटो, ई वात बीजा गेली, ई वात बीजा। समधी कनाही कती गो कोनी नी खेडा पाडान रे सिटी माई। घरे दिदो वावरेम जना ओन वांद्रा आठवण आरे सार रात। हा, मधु, बळीराम, हिरामन जाधव, रेवाळो अमनपूर, 101। अन ई जे बी आपण भजन मांडेचा, ई आपण अहमदपुरेरच कारणेती, हा। एक काईतरी सेवालाल, एक देवी याडीरो प्रसाद र, हा। करण ओर निमतेती काकडा छोडताणीन आपण ई प्रोग्राम ओतली देचा। हा? कहा, हा। की मनक्या काई करजो, हा। पण शिल्लक उरजो, शिल्लक। उरजो। करताणी केर छ मधु वेळ कमी छ रे, वेळे माईती वेळ गमा नाकीस, हा। डबल वेळ मळेनी, वेळ। मळेनी। लडे लाग छोरी देवे, लडे लाग पांडुरंगेना। ए भिया, लडे लाग मीरा विठ्ठलेना, लडे लाग पांडुरंगे। कैलास हरी जाधव, रेवाळो कोठारी, जनाज के नाको हमारो साईर छ कलापतेरो। ओर सामुती 11 रुपया। राजवीर रवि जाधव, ओर सामुती रेवाळो कोठारी, ओर सामुती 51 रुपया। और हाँ, हमारो शेषेराव पुजारी, ओर सामुती 101 रुपया। और साथों साथ हमारो समधी अर्जुन महाराज, ओर सामुती 101 रुपया। हमारो जिलकरी मधुकर, ॲडव्हर्टाईज करू छु, घर देना केस पिसा, ओर सामुती 51 रुपया। थारो भाईयो। ओतराज केर नंतर हमारो रेवाळो इलास महाराज कोठारी वाळो। हा, करण केर छ बाबा, भक्ती सारू लढो, ज्ञाने सारू लढो, शिल्लक काई आयेनी, अन मरतानी शिल्लक उरो, शिल्लक। करतानी मीरा केलाग, ये संत सभामा बेठोची काई रे, हरी नामेरो, हरी नामेरो पेला पीरोची काई रे। भिया संत सभामा बेठोची काई रे, हरी नामेरो। डबल चालछ, एन काई के संत सभामा बेटोची काई रे? हरी नामेरो, हरी नामेरो पेला पीरोची काई रे? संतेर सभामा बेटोची कलागो, अन हरी नामेर पेला पीरोची काई, पेला पीरोची काई? ये हातेरे माई बुआ पेला देना। ये लाखो लोक हसरे मीरा छोरीना। वो ना बताए ना ढाटो आया रोजी काई रे हरी। भिया संत सभामा बेटोची काई रे हरी। ए धने धने वो मीरा छोरीना। समाधान लोकेरो वो मीरा बाईना। याना पेला माई तू रमारोची काई रे। ए नाना पेला माई तू रमारोची काई रे हरी। आओ, करतानी केर छ मधु। भक्ती ईज खर, ज्ञान ईज खरो। ओ तो जीवडार उधार किदे उधार। काई करिया कलागो 1000 वर्ष बचन, जनार काळेर माई लोक जबानेर पालन किदे। जनार काळेर माई लोक गटला गटला जान तपेन बेटे। तपेन? करतानी बोलता बोलता केर छ मधु। एक नारदेर वात मानो। अन नारद वटाताणीन के लागो, जर वालियारो कलागो मोती उधार वच। तो वालियारो गुरु जर विये तो नारद छ। वाट वतायो। अन वाट वताताणीन वो वालियान विचारो, वालियान। विचारो। कोईतरी लागच मधु, पण सद्गुरु कर, सद्गुरु। जते ताणु ओर लागेस नी, ओते ताणु जन्म वाया गेला, जन्म वाया गेला। ई हमारो कोठारी वाळो बळीराम बाबा केमेलोच बाबा, जन्म नाते बराबर मनक्यान कळ जायन चाय। कुणसी गाडीम बेसेर छ, कुणसी गाडीम आंग जायेर छ। मधुन ई वातच कळेनी, वातच कळेनी। हा। एक्सप्रेस गाडी बेसणू कोनी, ऑर्डिनरी ठीक रच। करताणी केर छ, वेळ कमी छ रे, वेळे माईती वेळ सजाल, अन समाजेम उधार वेजो, उधार। वेजो। ये लोक हसरे वो, मीरा बाईना वो, मीरा छोरीना। राजारी बेटी वो समाजेम रेला, वो हिंडे लागेला। अनु फुगाडी रामारे केरोची काई रे हरी। छोरी बेटी बेगे करना केरोची काई रे। नानक्या मोठेर, हा, बोलेर शिका। हा। मधु, हाव। नानक्या मोठेर बोलेर शिका, हा। नानक्या मोठेर आचे विचार मांडा। हाव रे। बाबा ओ, जीव सेर सारखो छ, हा। जनाच के दिनो, हा। आणि जीव आणि कुडी लढरी छ। वा रे वा। मार भरोसे काही मत करेस। करेस करा। मार भरोसे केनी बोलेस मत। बोलेस मत। हा। मार भरोसे केरी लढाई मत लगायस। हा। ये शरीरे परेन भजन काढो छू, शरीर के मेलो छ आज भी। हा। अरे तार दुसरेर खेतेम जर ढोर खारे विय। तो बापू रे। हा, तार गळेर माई 108 मणीर माळ छ। हा। अन तोन घर गच पायरो नी। गावडी खारी विय। भली खाय देरो। भली खाय देरो। ई लांबो हात करन खेते माई त्यान केरो भावराव। हा। तार खेतेर माई गावडी खारीच, गावडी। खारीच। जना ऊ गावडी केलाग लक्ष्मी वेताणी रंडवा कलागो, तार तो कोनी खादी, परंतु ओन हात वटान को। हा। अन केर नंतर कलागो मन ऊ का वावरेवाळो अन खूब मारो, खूब मारो। करताणी कु काई भोगेर काम पडो, हातेन दोषे दिने, हात आचे करेन छ, पग तीरतेन छ, मुंडो मीठो बोलेन छ समाजेर माई। तरन जावा, तरन। करताणी टाइम कतराक रेगो? 5 मिनिट। हा, करताणी केर छ बाबा, तरताणी जाय सारू ई नवाडी छ। अन ई गाडी जर चली गी तो पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। चले जा रे भिया फेर होटो कनार। भुला जा रे भिया फेर होटो कनार। चले जा रे भिया फेर होटो। ए नामदेव, चले जा रे फेर होटो कनार। ए भुला जा रे। ए काई करेची ए जीवालीना। नाम करजो आता तू तो आना। हानू बोल जा रे। आहे ती चले जा रे। भिया फेरा हो। काई को भजन हा बाला। मधु कळगो? हा, चले जा रे, फेर होटो कना आया। हा, साधू संत के 84 कोटी योनी, हा। फेरा फरे। हा, जना मनक्या। ज्याच्या नंतर कलागो मनक्यार वाळ लागच, हा। मनक्या बनच, पण तू सदर मधु, हा। 84 फरताणी मानव योनी मिळी। हा। बोलेन सुंदर, हात, पग, देहे। से मनक्यान समजत रे, येच मनक्यान खारो फिको चरको। पछ भजन ओपरेन का काढो मधु, हा। चले जाया रे भिया, फेर होटो कना आया। हा। काई भरोसो छ? फेर? लाकू चले गे। हा। आजी जायवाळा छा। जारेच आजी। अल्डारेचा कसे सारू? कसे सारू? ई लार। हा। पिसा सारू कोनी। हा। अल्डारेचा लार नाम रेणो, नाम। रेणो। मरताणीन शिल्लक उरणो, शिल्लक। उरणो। हानू समजाई आजी, आजी ओना। ए राम्या। याडी बाप विचार किदे भेना। आते ती भुला जाया रे। ए, चले जाया रे, भिया फेरा होटो कना। ए, काई करती पुरती पायाना। मी तो जागृत देखरीच तोना। आते देवर जाया। ए मंगा। ए, ई तो नाला मळेनी पुन्हा तोना। हीरा बळतो पारस आता आला। हानू जावरा जाया रे। ए भुला जाया रा, भिया फेर होटो। साधु संतेर केणो छ बाबा। हा, म बोलेवाळो हमारो कैलास महाराज कोठारी, मारो जे वडील र, मारो काका बळीराम महाराज हाबा रेवाळो ओर भतीजो म। हा। प्यारो भाईयो, मोबाईल नंबर 7350048698। डबल का? हा, ई जे नंबर छ, 7350048698। ई कैलास महाराजेर नंबर छ कोठारीवाळेर। अन अंगेर जी दे भाग काढ मेले छ आपण भजनेर। हा, दी भाग। दी भाग। ओ भजनेम बी ईज नंबर छ। नंबर म्हणजे का, पेलो भाग, हा, संतेर महिमा। वा रे वा। दुसरो भाग काढे माय छ याडी बापेर सेवा। हा। अन आबेर भाग जे काढे, हा, येर उपरेनच श्रावण बाळेर लडी परेन काढे। हा। की खरोखर काई बाई तरी सेवा करो, वो तो चलेगे कांदे प लेलेन। हा। तीन खंड हुयो, हा, वाटे प रेगे, हा। जो आपणेन कमीत कमी आपणे पुरता तरी बी काई करन जावा, हा, वो सारू भजन मांडे छा। आजी नंबर, हा, 91, 91, 45, 75, 53, 09। ई मधुकर राठोड जिलकरीरो करताणी पोवरारो भात पोवराती। प्यारो भाईयो, असे देव रूपी पुन्हा जागृत सेवालाल बापूर अवतार। आपण सेवालाल बापून भीमा नायकेन कोनी देखे, हा। पण वो कामा करताणीन आपणे बंजारा समाजेर माई चलेगे, हा। पण जागृत रामराव बापू आयो तो समाजेर माई, हा। अन आपणे बंजारा समाजेन जर शिक्षणेर, हा, एक नोकरीर, वा, जर ई वळण जर लागो वियो तो एक हुनी याडी फुलसिंगरो बेटा हमारो वसंतराव नाईक, हा, ए बंजारा समाजेर माई ऊ वाट वतायो। हा। अन खरोखरच सेवालाल रामराव बापू बणताणीन आयो तो ओ बापूर जय करा, जय पंढरीनाथ भगवान की जय। तपेश्वरी रामराव बाबा की। बोलो रे भाई सब संतन की। जय सेवालाल, जय सेवालाल।